हीउ असांजो फर्स्ट ऑफ थर्म चए थो देयर इज़ एन इंक्रीज़ ऑफ इंटरनल एनर्जी बाय फोर हंड्रेड जूल्स यानी ही डेल्टा यू जेका सो पॉज़िटिव थींदो इंक्रीज़ आहे त पॉज़िटिव डेल्टा यू ॾिए थो पियो फोर हंड्रेड जूल्स इंक्रीज़ यानी प्लस फोर हंड्रेड जूल्स ऐं चए थो भई एट हंड्रेड ऑफ वर्क इज़ धन बाय द सिस्टम यानी डेल्टा डब्ल्यू बि जेको आहे सो पॉज़िटिव आहे द सिस्टम घणो थो चवे एट हंड्रेड दे। तो वॉट इज द अमाउंट ऑफ हीट सप्लाई ड्यूरिंग दिस प्रोसेस यानी डेल्टा क्यू पूछे तो था था। हाँ असो फर्स्ट हाफ थर्मिन तो डेल्टा यू इज इक्वल डेल्टा क्यू माइनस डेल्टा डब्ल्यू तो डेल्टा क्यू जो वह डेल्टा यू प्लस डेल्टा डब्ल्यू हा डेल्टा यू असो जो है सो है प्लस फोर हंड्रेड ऐं प्लस एट हंड्रेड प्लस एट हंड्रेड त ही टोटल सप्लाए घणी थींदी ट्वल हंड्रेड जूल हीअ आंसर थी वियो हीअ कॉमन सेंस आहे लॉ ऑफ कंस ऑफ एनर्जी सां त यानी जेका तव्हां जेकॾहिं इंटरन्यू में चेंज फोर हंड्रेड जूल्स वर्क एट हंड्रेड जूल्स थिए थो त सारी ॻाल्हि आहे पूरो जो पूरी तव्हां या एनर्जी ॾिनी यानी ॿारहं सौ जूल्स ई तव्हां एनर्जी ॾिनी त हीअ असांजो जेको आहे हीउ असांजो पूरो थियो